अरे की खोदी खोदी ढोढ़ी के देवारा कुआं कइले बा। अरे की सैया के जोगावली धानवा धुआं कइले बा। चलिए सब मीडिया भाई को मेरा प्रणाम। हेलो एक मिनट ई गाना जीवन अपना प्यार आशीर्वाद दिए भाई रतन चाचा एक मिनट ई गाना जो वो छोटे बाबा है जाए ना जाए छोटे बाबा को बुला दी तने एक बार ताली बजा के बुला दी छोटे बाबा के हर कलाकार के ताकत के और बड़ भाई देखा आशीर्वाद दिला तो हम चम के गाना पा के तन मुनि खार हो जाए तो महफिल में जम जाए ना जख्मी भैया गमछिया कहां बा कि सैया लेके सुतता नचनिया सखी। हेलो ये अब एगो डांस करूंगा नया गाना आप सब देखिए। कबे से तक 10 साल करनी चंदन चंदन सुनते नहीं खतू बुझाता कि तू बागेश्वर धाम चल गई। अभी अभी जन पुरस्कार मिलल है अभी अभी जन पुरस्कार मिलल है रुका भाई हो गए हमने के बहुत समाज के सांस्कृतिक माने जो टीम बा बहुत ही मशहूर सुधा डेयरी के रोहतास के है अभिषेक जी मुंगेरी अब खास करके हमार पितिया उत्साह लगे है म्यूजिकल उनका तरह सब कलाकार के बहुत बहुत पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन प्रणाम बा उनका ओरिजिनल नाम शेख जी उर्फ मुंगेरी जी। शॉर्ट कट ना बोला तनी बाबा जी। हेलो तो जाए के नहीं खे तनी इहे गाना पर डांस कर दे एगो और शॉर्ट बड़ा वायरल बा तो गया के लोग कुछ लोग कहल कुष्टिका में लुष्टि को एक लाइन सुना दे लेकिन ई गाना पर तनी डांस करवा दिनु तो तनी हाला कर दी रे सब पे वाह वाह लगे कि चंदन भाई के शादी में चंचल जी आ छोटे बाबा के परफॉर्मेंस पे जोड़ दे एबे एगो चीज देखला जे चंदन से 5 बरिस बड़ बड़ उहे बड़ चंदन भैया को बियाह कोइला की है को दिक्कत भाभी कहे खातिर रउआ के कहने रउआ भैया कहनी और मुंगेरी जी से आग्रह बा कि मंच पर से जल्दी जाए लावा मेरा का टाइम हो गइल बा। चलिए थोड़ा वही गाना हुआ छोटे बाबा का डांस हो ना हो कहना है कैसे ये हर्ष भी है डांस करेंगे बड़े कमाल के कलाकार हैं। अरे की सैया के जोगावली धानवा धुआं कइले बा। अरे की सैया के जोगावली धानवा धुआं कइले बा। अरे की खोदी खोदी ढोढ़ी के देवारा धुआं कइले लगाई जब लोसन करे शोषण। अरे की माई रे माई बहुत कैसे कि लगाई जब लोसन करे शोषण। अरे माई रे माई जारी करे पोषण जानी परोसन। अरे माई रे माई
देखो